ये दे हमन आ गे, अब हमन जाबो। कहाँ जाबो यार? हमन रायगढ़ जाबो वीडियो बनाए बर। देख सकत हो पूरा ये चावल से लेकर तेल से लेकर आमा, अचार हे वहाँ। त पूरा हमन उहे वीडियो बनाबो रह के रायगढ़ में। स्टिंग। बस आप मन के लिए बहुत स्ट्रगल होने वाला है अभी जिंदगी में, खतरनाक। तुमन टेंशन मत लो संगवारी हो, तुम बर एकदम मस्त मस्त वाला वीडियो लानबो। हाँ। और गाड़ी नहीं बचा। रील में आप मन ला मैं बक, मतलब रील में एक ठो मैं बक डाल रहे हैं, ओकर लिए सॉरी। सॉरी, एल वाला। हाँ। गाड़ी में वाला जानबूझ के नहीं, ऐसे गलती से निकल गई, से बाद में पता पाए। आओ। तो चला संगवारी हो, अब मिलथन, आगे बताथन कि कहाँ कहाँ जात हन। चला। एक ठो गाड़ी में चार आदमी जाबो, वो आप मन ला बताओ। वो बताओ। हाँ, आता है। कितने? 72। 3-4 हजार में तो आ जाएगी। चला उतराओ। तुम जिहाँ जिहाँ तिहाँ वहूँ जाओ। लेगा चिल्लाएगा। चलो, मिलथन फिर। देखा संगवारी, कितना भीड़ है भाई। ट्रेन है, लोकल ट्रेन में चढ़ना है, तो भीड़ के सामना तो करना ही पड़ही। तो संगवारी देख सकत हो, कितना भीड़ है भाई ट्रेन हा। ओकरे बाद सब झन कथे कि पैसा कमावा, ताकि आप मन ला लोकल ट्रेन में चढ़े के जरूरत मत पड़े। लेकिन आजकल के युवा मन ला तो कौन समझावे, हमू मन वही चल, ऐसे बात नहीं है। देख सकते हैं, मतलब पूरा टी मॉडल आने अंतेश वाला। आने डिजाइन की। आने डिजाइन की। तो संगवारी हो देख सकत हा, आज फर्स्ट टाइम ट्रेन एकदम टाइम टू टाइम जात हवय, नहीं तो हर बार 1 घंटा 15 मिनट 20 मिनट हमेशा लेट रहा है। अब आज आप मन ला एक ठो बात बतावा, हमन आज पहली बार समझ जावा ट्रेन में आए हवन। और एक ठो दुख के बात कि हमन ला कोई स्टेशन लेहे नहीं आते। और ये कहा थे कुंदन ह लेहे आत हे, लेहे आत हे, और अभी कोई लेहे नहीं आते। और नरेंद्र सरकार के काबर कैमरा डोलात हे, होती हो। सब संगवारी होला, पूरा चौर दार मांगत आहे, कुछ लागत हे भाई। कुंदन, कुंदन फोटोग्राफी। हाँ, एकदम लुकिंग सो पूरा खतरनाक, कमेंट मार के बतावा। लेकिन आज संगवारी हो, हमन ला ऐसे लागत है जानो माने हम बिलासपुर, मैं पहले बिलासपुर में पढ़ा हूँ, त जावा झोला झंडा धर के, बैग वैग एकदम पूरा घर द्वार ला छोड़ छाड़ के आज उसमें फील होत हे भाई। बहुत दिन बाद ट्रेन में चढ़े हम, थोड़ा सा अजीब लागत है। अजीब काबर लागत पता है? काबर कि घर द्वार ला छोड़ के जात हन, अपन दोस्त यार मन ला, जो उनके साथ डेली घूमन फिरन, और जो कुछ कुछ याद रहा है वो कर लिए। तो कुछ कुछ भाई मन हमन ला मिल गए। ओ यार बॉस हो। राकेश भाई। अरे, तो तुम मन जात है यार रायगढ़? हाँ। ठीक है भाई हो, मिलथन रायगढ़ में। तो थोड़ा भाई मन मिल के दिस हमारे वीडियो देखते, मतलब, और इसमें देखी तब तो मजा ही यार, तब तो वीडियो बनाबो, डेली ब्लॉग बनाबो करके सोचा था। डेली यही डेली ब्लॉग है। बाकी अब जो भी रूम में कचर करथन ना, जो भी XYZ, सब के ब्लॉग है ये। कार के अब लड़का ही लड़का रहता ना वहाँ, तब थोड़ा कचर पट्टी बताबो तो मजा ही आप मन ला। पूरा संगवारी एकदम परेशान होए के बाद भी अभी भी ट्रेन नहीं चलत हे हमन के, ईच करा रुक गए हवय। अतना टाइम पहुँच जाना रहिस हमन लोग। आओ, का बात है, तेला ट्रेन जाना है, फिर वेट करत हन अब। हमन कहत रहेन बहुत गलत फहमी में कि ट्रेन एकदम जल्दी पहुँच जाही, लेकिन जैसे ही हमन कहे के शुरू करे हन, ओतके और लेट करत जात हे। लगभग 1 घंटा रुक चुके हे ट्रेन ह रॉबर्टसन में। और हमन कै बजे रायगढ़ पहुँचबो, तो कै बजे वहाँ गए यार, पूरा हमन के काम रुक जाही कस लागत हे भाई। डिजाइन के वजह। अब देखा अब कै बजे पहुँचत हन, तो आप मन हमके ब्लॉग में बने रहा। लइका ब्लॉग में नौसिखिया ब्लॉग कथे लगा, हमन सीखत हन अभी नवा नवा, लेकिन ट्रेन के जिंदगी में मोला बहुत मजा आथे। डिजाइन के लाग। हाँ। हमन के कैमरामैन ला देख सकत हव, बेचारा बा तो झाँक झाँक के देखत हे भाई, और हमन ला छोड़ के झन चल दिही करके, काबर कि जान डारथे वो ट्रेन से चल। अरे का लिखा है यार, टिटला लाड़गढ़ लिखा है। टिटिलाड़गढ़। टिटिलाड़गढ़, टिटलागढ़। ठीक है, वो गढ़ा। देखत हा बिचारी, अतने बुजुर्ग हो गए, फिर भी मेहनत रुकना नहीं चाहिए। और हमन आज युवा होके मेहनत ला रोक देथन और थोड़ा सा कछु भी अड़चन आथे तो हमन काम करे ला बंद कर देथन। बहुत ज़्यादा यार, ये बिचारी देखा कत्ता बुजुर्ग है भाई, फिर भी लेकिन यह काम करे नहीं छोड़त हे। भले राजश्री बेचत हे, कोई दिक्कत नहीं है, लेकिन दू चार पैसा आवत तो हवय। हाँ, कोकरो करा मांगत तो नहीं। मूंगफली बेचत हवय, देखत हव। एला देखे के बाद अउ आप मन जो भी अभी युवा देखत हवा, अउ आप मन सोचत होइहा कि ए वजह से नहीं होते, ओ वजह से नहीं होते, तो आप मन वो सब वजह ला छोड़ देवा और कुछ करा यार, कुछ करा। संगवारी हो, आप मन सोचत होइहा कि ए झोला झंडा ले म काबर लटकाए हवय। एमा आप मन ला बता दूं कि भाजी हवय, एमा मतलब साग सब्जी के सामान हवय, जेला एमन गांव से एला शहर में ले जाके बेचही और दो चार पैसा कमाही। छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे? छइहां भुइयां ल छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे? पंछी उड़ाथे अगास, करथे बिरछा मा बास। धरती मा आए बिना दाना पानी पाबे कहाँ रे? तैं थिराबे कहाँ रे? छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं। संगवारी हो, हमर रायगढ़ पहुंच गए हमन। पहुंच गए हमन। लेकिन हमन के किस्मत अतना खराब है, कोई हमन ला लेहे नहीं आते। केरा खात हन। केरा खात हन, लेकिन हमन ला कोई लेहे नहीं आते यार। देखत हव, कतका नाइंसाफी है। हमन ला आगे लेहे, हल्का दुख में लेहे, ऐसे है। संगवारी हो, फाइनली हमर रूम पहुंच गए हैं, बहुत ही दुख तकलीफ के बाद में, अतने गर्मी में। त वो तो गर्मी हर जगह है कदेवा। त आप मन सब बहुत ही बढ़िया रहिहा, मस्त स्वस्थ रहिहा और मिलत हन अगला ब्लॉग में। और सोचत हन संगवारी हो कि हाँ, डेली ब्लॉग बनाया जाए कि मतलब अभी हम बाहर आए हैं रायगढ़ में वीडियो शूट करे। अब मतलब हमन घर से बाहर हैं, मतलब बाहर चे, त सोचत हन कि डेली अब मतलब ब्लॉग बनाया जाए, कुछ कुछ आप मन ला बताया जाए। त आप मन ये चैनल ला सब्सक्राइब कर लहा, एमा डेली ब्लॉग आही। त मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। सब बढ़िया रहिहा, मस्त एकदम स्वस्थ तगड़ा, जिम सिम जावा आप मन भी, सब बॉडी वॉडी बनावा।